अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स। लास्ट वीडियो में मां अवांखे मोबाइल तां पिक रिसाइज करण जो समझायो हुयो त अगर कंहिं बि फॉर्म में जेकॾहिं का पिक असां अपलोड कयूं था ऐं उन में का हिकिड़ी रिक्वायर्ड साइज़ आहे, फॉर एग्ज़ाम्पल 200 MB 200 MB या 500 KB 200 KB, त असां छा कंदासीं उन साइज़ मुताबिक़ उते अपलोड कंदासीं, अदरवाइज़ जेको आहे पिक उते अपलोड न आहे थियणी। त हिन वीडियो में मां वरी अव्हांखे कंप्यूटर जे ज़रिए लैपटॉप जे ज़रिए सेखारींदुसि असां लैपटॉप जे ज़रिए कीअं आसानी तरीक़े सां पंहिंजी पिक रिसाइज करे सघूं था। हीअ तव्हांखे हर जॻह ते कमु ईंदी। अॼुकल्ह सभु फॉर्म्स ऑनलाइन थी विया आहिनि, त जिथे बि तव्हां ऑनलाइन फॉर्म भरींदा उते तव्हांखे हीअ वीडियो ज़रूरु कमु ॾींदी। ही ॾिसो, मां तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾियण जे लाइ फॉर्म खोलियो आहे जेको आहे सिंध यूनिवर्सिटी जो। सिंध यूनिवर्सिटी में एडमिशन हले पई 2022 जे लाइ, त उते जेको आहे चालान पे करे ऐं उनजी ऑनलाइन पिक अपलोड कबी। त उन पिक अपलोड करण जे लाइ उन्हनि जेका साइज़ रखी आहे उहा रखी आहे 500 KB। मां तव्हांखे ॾेखारियां थो चालान अपलोड करण लाइ उन्हनि जेका साइज़ रखी आहे लेस देन 500 KB। इमेज जी जेका साइज़ आहे लेस देन 500 KB हुजे। हाणे ॾिसो, ही मां हिते पंहिंजी फाइल चूज़ कयां थो, अपलोड कयां थो। हाणे ही इमेज आहे जेका मुंहिंजे चालान जी इमेज आहे, इहा मां ओपन कयां थो। हाणे ॾिसो, हिते मूं वटि अची वियो इमेज साइज़ इज़ टू बिग। हिते अलर्ट अची वियो इमेज साइज़ बिग आहे ऐं इहा नथी अपलोड थी सघे। त काफ़ी ॿियनि खे बि इहा मुश्किल ईंदी हूंदी। त हाणे हिनखे रिसाइज कीअं कयो, अचो तव्हां सिखंदा हिनखे रिसाइज कीअं कयो। सभ खां पहिरियां तव्हां छा कंदा, जंहिं पिक खे तव्हांखे रिसाइज करणो आहे उनखे तव्हां पहिरियां ओपन विथ पेंट कंदा, कंप्यूटर ओपन करे ऐं उनखे ओपन विथ पेंट कंदा। ही ॾिसो, हिन पिक जी हींअर साइज़ केतिरी आहे, हिन जी साइज़ आहे 603 KB। तंहिं करे ही उते अपलोड न पई थिए। हाणे असां छा कंदासीं, ओपन विथ पेंट कयोसीं। ओपन विथ पेंट करे ही जेको आहे रिसाइज जो ऑप्शन आहे, हिन ते क्लिक कंदासीं। हाणे इन ते तव्हां ही हिकिड़ो सिस्टम आहे परसेंटेज जे ज़रिए तव्हां परसेंटेज खे हटाए छॾियो, 90%, 80% कयो, कुझु बि कयो। वधीक बहितर तरीक़ो आहे तव्हां पिक्सल्स ते क्लिक कयो। तव्हां पिक्सल ते क्लिक कयो। हाणे ॾिसो, हिन जो जेको आहे हॉरिज़ॉन्टल 1500 आहे ऐं वर्टिकल 1300 आहे। हिनखे मां पिक्सल्स खे थोरो घटायो, मां हिनखे कयां थो 1200। ठीकु आहे, मां हिनखे 1200 कयो ऐं हिनखे ओके थो हाणे हिन कयो था सेव। हाणे ॾिसूं था हिन पिक जी साइज़ केतिरी आहे। हाणे ॾिसो, ही हिन पिक जी साइज़ थी वई 451 KB, मीन्स 500 KB खां लेस थी वई। हाणे इहा अपलोड करे ॾिसूं था, उते असांखे अपलोड थिए थी। हाणे हिते आयासीं त हिते सिलेक्ट कयोसीं फाइल, ही इमेज सिलेक्ट कईसीं, ही ओपन कईसीं। हाणे ही ॾिसो अपलोड थी वई। हिते हाणे को बि असांखे अलर्ट कोन आयो, हिते अपलोड थी वई। हिते असां सेव करे छॾियोसीं। ही असांजो ही ॾिसो, हाणे जेको चालान अपलोड बि ग्रीन थी वियो ऐं हाणे हिते असांजो मतिलबु प्रोसेस पूरो थियो। त उमेद आहे त तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो त लैपटॉप जे ज़रिए पिक खे रिसाइज कीअं कजे। वधीक अहिड़नि इंफॉर्मेटिव वीडियोज़ जे लाइ असांजे चैनल सिंधी इंफोटेनमेंट खे लाइक कयो ऐं सब्सक्राइब कयो, जीअं असांजी हर वीडियो तव्हांखे पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।